Lavindra भरपूर थोड़ा पीछे हो जाओ भाई, थोड़ा थोड़ा। हेलो जी जी हाँ हाँ। मीरपुर खास पेटे डिवीज़न मीरपुर खास जे सदर आज़म खान हज़ारवी जी अॻवाणी में सवें उस्ताद DC office जे गेट ते धरणो हणी वेठल। कुझु ई देरि में CM Sindh साईं DC office पहुचण वारो, ॻाल्हाइण लाइ टाइम ॾिनल आहे 6 बजे जो। इंशाअल्लाह पेटे अलफ़ कामयाबी माणे सुरख़ुरू थींदी। दोस्त पुरअमन एहतजाज कंदे, प्यारा दोस्त आहिनि। मोहम्मद यूसुफ नोड़ी साहब बैनर खणी वेठल, साईं नज़ीर अहमद मेमण साहब मीरपुर खां सिटी, अलाह बचायो माहिर साहब, हीअ असांजो डिवीज़नल सदर आज़म खान हज़ारवी साहब, ॿिया ही दोस्त। जब साहब आए तो अपनी जगह से ना हिले, हमारा एहतजाज पुरअमन है और पुरअमन ही रहेगा। और CM साहब हमारे एहतजाज को देखते हुए जाएंगे, इंशाअल्लाह हमारे नुमाइंदे CM साहब से मुलाकात करेंगे। 6 बजे का टाइम हमें मिल चुका है, इसलिए हमें पुरअमन रहना चाहिए, ना हम रास्ते में रुकावट बने ना किसी को बनने दें। हीअ असांजो दोस्त फ़क़ीर शमसुद्दीन पावर, हीअ असांजो ज़िले सदर फ़क़ीर पीराणो मंगरियो पंहिंजे जनरल सेक्रेटरी मंज़ूर चेले साहब सां गॾु सभु DC office जे साम्हूं धरणो हणी वेठल। साईं नालो नथो अचे, विक्टोरिया जी निशान थो ॾेखारे। अब्दुल रज़ा ख़ासकेली साहब लख महिरबानियूं अव्हां जूं। हीअ साईं अब्दुल लतीफ़ राजड़ साहब असांजा दोस्त, हीअ साईं असांजो रिटायर दोस्त आहे अली हसन नारेजो साहब, साईं नाला नथा अचनि मूंखे अव्हांजा। हीअ साईं मोहम्मद जुमन लिगारी साहब, सभु दोस्त धरणो हणी वेठल। हीअ मुबारक चांडियो साहब असांजे जुड़े तालके जो वर्किंग कमेटी जो मेंबर साहब, सवें उस्ताद DC office जे अॻियां धरणो हणी वेठल। ऐं कुझु हीअ DC office जो मेन गेट आहे, तव्हां ॾिसी सघो था DC office. हीअ असांजी सिंध पुलिस बिल्कुलु अलर्ट बीठल, पर हिननि चयो आहे त उस्तादनि जे पुरअमन एहतजाज में असां को बि डिस्टर्ब कोन कंदासीं ऐं भले उस्ताद पुरअमन एहतजाज कनि। हीअ असांजा पुलिस अफ़सरान साहब, हीअ सिंध पुलिस जे नौजवाननि खे सलाम, जेके उस्तादनि जी इज़त पिया कनि ऐं को बि अॻिते कोन पियो वधे। हीअ सिंध पुलिस जा नौजवान, हीअ साईं फज़ुल हक़ साहब ऑफिसर आहे असांजो, सलाम आहे सिंध पुलिस खे, उस्तादनि जी इज़त पई करे। सभिनी हिते आयल उस्तादनि खे सल्यूट कयो आहे। हीअ साईं ख़ालिद साहब आहे सिंध पुलिस जो इंस्पेक्टर, अलाह हिन खे अञा तरक़ी ॾे। मीरपुर ख़ास जा उस्ताद पेटे अलफ़ डिवीज़न जे सदर आज़म खान हज़ारी जी अॻवाणी में DC office जे अॻियां धरणो हणी वेठल। कुझु ई देरि में chief minister Sindh DC office ईंदो ऐं उस्तादनि सां ॻाल्हियूं कंदो। हीअ फ़क़ीर शमसुद्दीन मंगरियो उस्तादनि खे नज़म ऐं ज़ब्त सेखारींदे। हीअ उस्ताद पुरअमन धरणो हणी वेठल। हीअ असांजो दोस्त वली मोहम्मद हाले पोटो साहब, GPS हाले मोहम्मद हाले पोटो जो हिकिड़ो बहितरीन महिनती उस्ताद। هي اسان جا سڀ قابل احترام استاد بيٺا آهن. هي ڊي سي آفيس جو مين گيٽ جتي سنڌ پوليس الرٽ بيٺل آهي. سنڌ پوليس اڃا به اچي پئي انسپيڪٽر صوبيدار هن پاسان پر هنن چيو آهي ته هي استادن جو پرامن احتجاج آهي.